बंजारा समाजेरो कुलदैवत, सेन मार्ग वताळो संत सेवादास महाराज आणि मन भजनेरो छंद लगातानी व्यासपीठ लायवाळो हमारो गुरुबंधु मोहनदासजी महाराज आणि हमारो विनोद महाराज आरणी हे मला मार्गदर्शन किदे। मग एक महाराज छेनी, म एक कर्मचारी मनक्या छू। पण आपणासी ठावे इतरांसी सांगावे, शहाणे गुरु सकळ जना। आचो मार्ग, आचो दिशा वतायवाळा आचे लोक जर रे, तो जीवने खरोखर आचो होच। आणि स्वर्गीय हमारो तुकारामजी नंदू जाधव मामा, हेनु 26वी पुण्यतिथि, हमारो शिष्य हमारो परशुरामजी जाधव, ई बहु नेहमी आर्मी म्हणच आणि हमार शब्द किंमत दच। एखादी हमारा प्रोग्राम रो फोन जरी किदे, तो परशुराम भ्या म कोनी केनी। आणि यवतमाळ जिल्हा मध्ये जत जत हम जावचा, ओत हम देखरेचा, परशुराम भ्या तळमळ आणि पुण्यतिथी केर होच। जे पुण्यवान मनक्या छ ओर पुण्यतिथी होच। देवा महाराज असो भाग्य समजू आणि म मारे भजने सुरुवात करू छू। बोलो पंढरीनाथ भगवान की, सेवालाल महाराज की। गुरु मारो ब्रह्मा, गुरु मारो विष्णु, अन गुरु महादेव साई रे देव बोला। गुरु मारो ब्रह्मा, गुरु मारो विष्णु, अन गुरु महादेव साई रे देव। तारे नामेरी बधौराम टाळी। अन टाळी नगारा खदेरी रे देवा। गुरु मारो ब्रह्मा, गुरु मारो विष्णु, गुरु महादेव। वा भाई वा। गुरु मारो ब्रह्मा, गुरु आणि विष्णु। म एक नवीन छू, काई महाराज छेनी। मारा भजन जरी हुक तरी छेनी, मारा म्हणजे कर्मचारी मनक्या छ, म एक वक्ता काही छेनी। पण मार्गदर्शन वतावाळ हमारा मोहनदासजी महाराज, आर्णी तालुकारो बंजारा कवी गायक संघ अध्यक्ष आणि मारसम हमारा विनोद महाराज जे पद रहू मारसम दिनो। मन एक संगत छ, आचे विचार छ, कर मन भजन छंद लागो। विठ्ठल महाराज, म भजन महाराज छेनी, वेळे तयार केलं आणि बोलू छू। मन ज्ञान वतावात मात बेटे वसो माती वरिष्ठ लोक छो। म काही आधे घंटा भजन बोलू छू, मार हुकू तरी चालाचा, नाराज वे कारण छेनी। आणि म परशुराम भाऊन विनंती करू छू, खरोखर कार्यक्रम आचो चालू छ, आचो रेवा छ, धन्यवाद देऊ छू। आणि म भजन सुरुवात करू छू। धुंडेती मूर्ती दिसायनी, दिसायनी, पुन्हा मारो बापू दिसायनी रे। बापू धुंडेती मूर्ती दिसायनी, दिसायनी, पुन्हा मारो बापू। धुंडेती मूर्ती दिसायनी, दिसायनी, पुन्हा मारो बापू। ए बापू धुंडेती मूर्ती दिसायनी, दिसायनी। भजन काय कहते मा बापू, धुंडेती मूर्ती दिसायनी, दिसायनी, पुन्हा मारो बापू दिसायनी। बापू चलो गो, तुकाराम मामा चलो गो, लाखो रुपया खर्च कर्या, पण दिगावाळा छेनी। दिसायनी। पुन्हा मारो बापू दिसायनी। जीवन कीर्ती महान। घर धारेरी उरळे कशान। गुरु नामेरो गुण गाऊ रे गाऊ रे। बापू धुंडेती मूर्ती दिसायनी दिसायनी। पुन्हा मारो बापू। बापे कनेती मळो तोन ज्ञान। शिक्षणेरो भिया लगायो ज्ञान। गुरु नामेरो झेंडा लगावनी लगावनी। ए बापू धुंडेती मूर्ती दिसायनी दिसायनी। हो, धुंडेती मूर्ती दिसायनी दिसायनी, पुन्हा मारो बापू दिखायनी। कताई खर्च कर्या काई करा तरी मामा दिखायवाळो छेनी। करता जे भजने हमारो परशुरामजी जाधव चिरंजीव, ओरे सामू जे भजने 51 रुपया दिने, धन्यवाद देचू। मोतीलाल कीर्ती महान। वा, वा, वा। घर धारेरी उरळे कशान। गुरु नामेरो गुण गावले रे गावले। बापू धुंडेती मूर्ती दिसायनी। ए बापू कनेती मळो तोन ज्ञान। शिक्षणेरो लगायो ज्ञान। गुरु नामेरो झेंडा लगावनी लगावनी। बापू धुंडेती मूर्ती दिसायनी। परशुरामेरो छ एक ज्ञान। सतकर्मेरो पकडो हो ज्ञान। गुरु मौनेरो ज्ञान तो लेल। बापू धुंडेती मूर्ती दिसायनी दिसायनी। परशुरामेरो छ एक ज्ञान। गुरु कनेती लीधो गुरे ज्ञान। वा भाई वा। मवदासेरो हाकत मन सारे रे सारे। बापू धुंडेती मूर्ती दिसायनी दिसायनी। धुंडेती मूर्ती दिसायनी दिसायनी। बापू धुंडेती मूर्ती दिसायनी दिसायनी। हो, हो, धुंडेती मूर्ती दिसायनी। एक वेळा चलो गो मनक्या बार बार मळेनी। अब आपण 1900 जवळपास 67 करती हमारो मोहनदासजी महाराज भजन गारो छो। खूप लाखो कॅसेट वेगी, लाखो पुराण वेगे। म एक पता अचानक चान्स आवो बापू, म कने 6 घंटा भजन बोलूनी। पण एक असो पाळी आवगी, मारकन गातार बापू रो, गातार भरोसे म 6 घंटा भजन बोलो। गातार भरोसे। कारण की म नवीन विचार भजन बोलू छू। पण जे गुरु ज्ञान, मार्गदर्शन होता हमारा विनोदजी महाराज, म्हणजे कधी जास्त भाषण कीधो, तो मन कच, कधीतरी कमी कर। म्हणजे सुधारणा भजने। आपण जरी नवीन व्या, म वैयक्तिक ज्ञान के छू। मन कोई जरी कनाई काही के, तो म ज्ञान ओरो मान रखाडू, कारण की सुधारणा वाच। ओर कधी कधी व्यापन भजन ज्ञान वाच। करता के, ए बापेन भजो कोई याडी न भजो रा। ए अनमोल जीवन मळो ज्ञान बिगालो रा। वा, वा। ए मरताळी अमर वेगे रा, हे बापेन भजो, याडी न भजो रा। ए अनमोल जीवन मळो ज्ञान बितालो। ए मरताळी अमर वे। हो, बापेन भजो कोई याडी न भजो। अनमोल जीवन मळो ध्यान करो लग, मरताळी अमर वेगे। मरण चले गे, मरण चले गो, अमर वेगे। ए बापेन भजो कोई याडी न भजो। ए अनमोल जीवन मळो ध्यान। मरताळी अमर। धर्मेरी हूँ, ज्ञानीनी हूँ, बाप कोई याद। ए अनमोल जीवन मळो ध्यान आपी। ए मरताणी मर। बेटा ना बोडी बसी, घर ना माडी। माय बाप हो, माय बाप काई सोबत आई नाही। लाखो रुपया हे, सराय सारे मरण एक कोरोना मा। 2020 साली 21 साले मा आज त्याचे लोक नंबर लागो, ज्ञानी र, ज्ञानी र, पंडित र, सारा टका सारी बात र। पण सोबते बाईनी, कारण केच, ए बेटा ना बोडी बसी, घर ना माडी र। वाह भाई वाह, भाई वाह। ए मर मर करताणी बांधो हो चुडी र। वाह, वाह। ए सतकर्मेरी फजिती नी हो। मोला जीवन मळो ध्यान बितालो। ए मरताणी मर। मरताणी अमर वेगे, बापेन भजो कोई याडीन भजो। अनमोल जीवन मळो ध्यान बितालो, मरताणी अमर वेगे। चले गे, याडी चले गो, बाप चले गो, दादा ससुरो चले गो, नाना ससुरो चले गो, से चले गे। काय रे गो, मरावे परी किती रुपये वराय, मरताणी अमर रे सरू नाम नाम। मनक्या जीवने मानव जन्म एक बार मळच, मानव जन्म जत्रा आचो कुर्ता आय, खुदा करे प्रयत्न कर जाओ, कारण कच शेती रवाडी तारी बळद गाडी र। वाह भाई वाह, भाई वाह। ये शेवटे रे पर बापू काई काम पडी र। ए सतकर्मेरी फजिती नी हो। कोई याद। ए अनमोल जीवन मळो ध्यान। ए मरताणी मर। शेती रवाडी तारी बळद गाडी र। ए शेवटे रे पर बापू काई काम पडी र। ए सतकर्मेरी फजिती नी हो। वाह भाई वाह, बहुत अच्छे। अनमोल जीवन मळो ध्यान। याडी ना बाबा तारी हरी पुण्याई र। एक वाले ना बापू तीनों दवाई र। याडी बापेरी पुण्याई नी हो। बहुत अच्छे। जीवन मळो ध्यान। याडी बापेरी तारी खरी पुण्याई। ये कळे वाले न बिना दिने दवाई। वाह, वाह, वाह। ये याडी बापेरी पुण्याई नी हो। अनमोल जीवन मळो ध्यान। मरताणी मर। हो, मरताणी अमर वेगे। याडी चले गो, बाप चले गो, दादा ससुरो सब जावा छा। मानव जन्म छा। आत्मा बोलू तू, सवारो केरो काई वे मालम छेनी। आपण जन्मानी मृत्यु तो अटळ छ। केरो काई वे, केरो पत्ता बार आय, कोण वे, काई वे, काई गॅरंटी विठ्ठल भ्या। आता नगारा वजारो भजन बोलरो, माल बोलरो, सवारो केरो नंबर लाग जाय, मार भ्या मालम छेनी। ये आपल्या हातात छेनी। चला, जन्म नाव नाको, आज काम करी देवसाई है। खरे तिथी आजरो दन सोनेसरीक छ, अक्षय तृतीयारो दन छ, 26वी पुण्यतिथी छ, भाग्यवान असो मामा छ हमारो। एक तो विषय देखे तो जादा लोक भाग्यवान रच, जादा लोक भाग्यवान रच। कारण की सेवादास महाराज सारखी जना होई लच, तो आपण काही सदा मनक्या छा काई छे। परसराम भिया हमारो आर्णी तालुका नव्हे, यवतमाळ जिल्हा नाम देणार सदा मनक्या छे, मार सगा से जादा लोक छ। म सुद्धा राठोड छू, पण भले कधी काहीतरी वात शिकेले खरंच। कुणसी वात शिकेले खरंच, वो आपल्या जुळे नाही, महाराज। कोणी जुळत कर, कारण की जागो जागो बंजारा भाई रे भिया, जागो जागो बंजारा भाई। जागो जागो बंजारा भाई, मत कर रे तू घाई, सतकरेरी दवाई, याडी बापेरी पुण्याई, आज कामेर कर घाई, गोरमाटी भियारा, जिरे जिरे, ओ जिरे जिरे, जागो जागो बंजारा भाई रे भिया, जागो जागो गोरमाटी भाई। जागो जागो बंजारा भाई, मत कर रे तू घाई, सत्कर्मेरी दवाई, याडी बापेरी तर पुण्याई। आज कामेर कर घाई, गोरमाटी बापुरा। आज कामेर कर घाई, गोरमाटी बापुरे। बाबा या, बोला बस। जागो जागो बंजारा भाई भिया, जागो जागो गोरमाटी भाई। जागो जागो बंजारा भाई, मत कर रे तू घाई, सत्कर्मेरी दवाई, याडी बापेरी छ पुण्याई। आज कामेर कर घाई, गोरमाटी बापुरा। भजन के कहते, जागो जागो बंजारा भाई। मत करेस रे तू घाई, सत्कर्मेर छ दवाई, याडी बापेर छ पुण्याई। आचेर कामेर करेस घाई गोरमाटी भिया, ई पुण्य हमारो तुकाराम मामार छ, परसराम भिया, जे घाई छ, घाई करताई, आचो कार्य करच, वेळे भो बसोरो, एन फोन लगावच, ओन फोन लगावच, आणि हमारी शब्देनु मान दच। खरोखर, हम जर कुणी कार्यक्रम रे फोन जर किदे, कोनी केई, कोनी केई। इतो जिव्हाळा छ, प्रेम छ, यवतमाळ जिल्हा मध्ये सारी जगह फरेचा, सदावाद छेनी। 26वी पुण्यतिथी करो छ, पुण्यवान पुण्यतिथी छ माय बापो, भलती मळेनी। उ नाम पुण्य शून्य मळे निर्मळ वच मनक्या। याडी बापे सज्जन ताकद छ, कती छे, देव छे, धर्म छे, कती छे, जरे फिर लार याडी बापे आशीर्वाद छ, गुरु माऊली आशीर्वाद छ, ओन काही कमी छे। ज्ञानी छ, ज्ञानी छ, काही भजन बोल रे, थाळी नगारा, कुटुंब हार गे, पण आते संगत मुळे जे ज्ञान छ, ज्ञान छ, उ कती मळे, मळे नाही। हम कर्मचारी जरी व्या, दिवसा जरी कमारे व्या, पण एक व्यासपीठ जे मळच, विठ्ठल भ्या, उ कती मळे, कती मळे। दी शब्द आचे बोलच, पण वसो बी आपणे रेवू लागे, वसो बी आपणे वागू लागे, जरा खरे भजन कीर्तन करच, कारण के जागो जागो बंजारा भाई रे भिया, जागो जागो बंजारा भाई। वा, वा, वा। जागो जागो बंजारा भाई, मत कर रे तू घाई, सत्कर्मेर छ दवाई, याडी बापेर छ पुण्याई, आज कामेर कर घाई, गोरमाटी बापुरा। ए संस्कृती घडावो तांडेमा भिया, संस्कृती घडावो तांडेमा। संस्कृती घडावो तांडेमा, शिक्षणेर घालो मंथन, व्यसनेर काढो भान, शरीर संपत्ती जतन, गोरमाटी भियारा। शरीर संपत्ती रे घालो जतन, गोरमाटी बापुरा। ए संस्कृती घडावो तांडेमा भिया, संस्कृती घडावो तांडेमा। संस्कृती घडावो तांडेमा, शिक्षणेर करो मंथन, व्यसनेर काढो।